चावल बेचे में लागल छ। एक बात सुन ले, एना नहीं बात करो, बुझलो कि नहीं? स्वामी। और तोरा एक चीज के मालूम नहीं छ? कौन? हे हे जा पता का जीतई नहारी जी मस्ती में पीतई हरिनिया। मस्ती में रहतई हरिनिया, रहतई हरी जी है पटना है पूरना नगार में ये राम। जानवर केना बात करे छो, एना होश में बात करो ने। छोट जात में कोई होश नहीं होइए। एना जे जानवर कहे छो लोग की कहते? तू हमरा मारबो तो हमू तोरा मारबो। की कहलो? तू मारबो तो हमू मारबो। से की बात छै? तोरा मूड बड़ा देखे छो चेंज भेल छो। स्वामी। हाँ हरिनिया। चलो मरर बाबा से बांस काट के डगरा कोनिया बुन के सूजागंज बाजार जेबे, डगरा कोनिया बेच के चावल लाबे स्वामी। अच्छा, एक बात कहै छियौ, बांसो काटे ले हमरे ला जेबो, ई सब जे छौ ई सब जे मंगनिए खा रहलो ये आ खा खा के कलहू सन सन के छौ। ए हाँ बहन जी। हम तोरे से बात करै छियै। अच्छा एगो बात कही दागे, ई के छौ तोहार? हे भगवान, हम पूछे के लजबै छी किया? एक बात तू नहीं जाने छहो? ना। तोहरा हम जीजाजी छियो। तू? हाँ। हमर तऽ हमे तोहर के छियै? अब तू अंदाज कर सके छो तू हमर के? हम नहीं जानै छी, हमरा के पड़तै के हेबा हम? तू एकरा से कनिटा नमहर लागे छो, तू लागे छो जेठ साइर रहे। जेठ ए ने सुन, धोती आर पिन के लाया। आय? धोती पिन के लाया। एक बात सुन ले तब न फाड़ियो में निक रहती है। चलो चलो जल्दी से बांस ला बनाइए मरर जी कन। पहला हमरा एगो गप बतबे पड़ता। बोलो ने तू जल्दी बोलो। एकर के छिया, ई तोर के छिया? की कहलो? तू एकर के छ, तू ई तोहर के छिया? हाँ। तोरा ई बात के पता नहीं छ? ना। नहीं हमर ई कोई हाँ। नहीं हम एकर। ई तऽ भए गेलो हम ने ककरो हमर नहीं कोई, बांस काटे ले जाय ले कहै छियै तऽ जाइ छै किया ने कोई। ठीके छै, चलो बांस काट के ले आनै छियै। स्वामी भागा ले यो ए हो भागाले, ए हो भागाले, ए हो जइबै हो समा आज बाबा। हे हो जइबै महाराज जी के दारा हो दरबार। स्वामी। हाँ हरिनिया। यह मकान मरर बाबा के लागे छ। की कहलो? यह घर मरर जी के छियै स्वामी। मगर जी कंटेंट उंट लागल छै। स्वामी। हाँ हरिनिया। कोनो भांज भूंज हेतै हाक दहने। अब पता नहीं मगर कोनो भोज खाइ छ कि घर पर छ कि सुतल छ कि ओल बेचे गेलो। अच्छा ठीक छै, हम आवाज लगाबै छियै। जल्दी लगाबू। ए मलर जी हो, ए मलर जी। ए हो के की आवाज दे जाओ। मलर जी हो। ए ना सुना है ना बोले छे पीछा में। ए मलर जी। ए ना बोले छे है ने। अरे वाह, हमने पछुआर में चिक रही है। की बात छी आवाज दे रहे हो? एने आब। हाँ बोले की बात छी? भैया जब तू जान लो कि हमरा दरवाजा पर डोम धरकार आबि गेलै तो डोम धरकार कथी लाबै छै? ओहि मांगे चांगे लाबै छै। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भैया हाँ तू गाम के मरर न छहो। हाँ हम गांव के मरर छी। तोरा ई पता होना चाहिए मरर बड़ा ज्ञानी आदमी होइए। तोरा ई पता होना चाहिए कि हमरा दरवाजा पर कोई डोम धरकार अयलै तऽ कथी ले आयल हेतै? ए एने सुना, डोम धरकार कथी लाबै छै दुआर पर? ओ बात तोरा ज्ञान छ ने, तू समझै छो ने कि तो ना? ज्ञान नहीं छै तब तोरा हम नहीं कहै छै। डोम धरकार दुआर पर आबै छै मांगे चांगे ले। भैया हम मांगे वाला डोम नहीं छियै भाईजी। तब कि तू तोरा से भोजन मांग लेबा, एक सेर चावल मांग लेबा, उ हरिदास उ डोम नहीं छियै भैया। तो तब तू कथी लेलह? भैया हमरा मात्र 2 गो बांस के जरूरी छ। 2 गो बांस? हाँ। हेलो ए के छियै? एकरे नाम मरर छियै। कोन मरर? बैलकट्टा। बैलकट्टा एकरे से बांस लेबै? हाँ। ओ ए त गोर यार कहाँ लागलै लतै। मरर जी हाँ हमरा 2 गो बांस के जरूरी है। 2 गो बांस? हाँ भैया। तो पैसा ला के अयलै ने? फिर वह बात कह दिल हो ना पैसा वाला। भैया अगर पैसा के बात करे छो तो हमरा मुंह पर बड़ा खराब शब्द आवे छो। खराब के तोर कर्जा खलियो हमें की? बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भैया हाँ अगर पैसा के बात कर लो ने तो हमरा जुबान पर बड़ा खराब शब्द आवे छो। ए की खराब? भैया अगर पैसा के बात करे छो तो हरिदास के कर्जा तोहर बाप दादा खा के मर गेल। फिर एहन बात तू नहीं बोल सके छो। भैया एकर दादकी देखो केहन करगर छै। एने सुना, पैसा मांगे छ सुनक ने, पैसा नहीं छै तऽ हमरे गिरवी एकरा लग राख ने दह। भाईजी हाँ तोरा कते लागलो कि तोहर बाप दादा के ना ले लेलियो? एने सुना, हमार बाप दादा तोहर डोम धरकार के कर्जा खाए वाला छै की? भैया हरिदास के कोई पॉकेट के टका तोहर बाप दादा नहीं लेलको रहे। भैया तोरा कन अगर ब्याह भेलो, श्राद्ध भेलो, बुझलहो ने? हाँ कोई मुड़न भेलो, कोई भगत भेलो, हाँ भैया सब में हमरा से बर्तन लेलको ये। तो मंगनिया में दे रह की? भैया मंगनी में नहीं लेलको, सब दिना बांस कटेलको ये। तो बांस ले रह तो दे रहा काम पड़े रे हमरा तो तू फिर पैसा के बात केना के? एने सुना, हाँ। जब तक पैसा नहीं देबो तब तक बांस नहीं देबो। भैया अगर पैसा के बात करे छो हाँ तो पैसा भैया डाला दौरा बेच के देबो। तो कल दान देबो? निश्चित दे देबो भैया। तो सुना यो गिरहन। हाँ कहलिए ये तू दान दे कल तो तोरा हम बेच के दे देबो। तो ठीक छै कल बेच के दे दियो। एने सुना, अहाँके गप नहि ने मानलक, हमर गप ना तुरंत मानि लेलकै ने। आँय अहाँके बोला अबैया करती। एने सुनो। हाँ बोलो। बांस जे छै बांस काटतक के। भैया एते बहुत समाज में आदमी बैसल है, सब खेती गृहस्थी वाला आदमी छियै। सबसे पूछो क्या कल बांस के काटैया? बसबार में बांस काटे ले कोई मर्दे न जेते भैया। महिला पार्टी जे छै मरद जेते बांस काटे ले। तू जेना बात करे छहो एकर नाम से सहुरिया हुड़ देतो। ए सहुरिया रहे और कुछो भी रहे, हम मरद के बांस काटे ले नहीं दै छियै। भैया आज तक तू जाना है भो कि सबके बिस्बिट्टी में मर्दे जाके बांस काटे ककरो औरत नहीं काटे। हमर नियम छै हम मर्द के बांस काटे अरे नहि दै रुको, छियै। नियम छै जकरा पति नहीं रहते, पति जब एक्सपायर कर जाए तब ओकर केना हेतै? तहने सुना ना हम कहै छियै। हाँ बोलो। हमर नियम ये अगर मर्द बांस काटे छै तऽ बांस के बीच सूख जाइ छै। बाप रे कोन गिरह छियै हो भैया? समाज में तू ब्याह शादी देखने है बहु? जरूर देखलिए। अगर जे दिना बसकट्टी होइए भैया जकरा मटकोर कहै छो हो। हाँ। भैया जेकर शादी होइए मात्र एक छो लगाबैए बाकी मर्दे काटे छै। भैया तोरा विदेश से ने जरूरी छौ? हाँ हमरा विदेश से जरूरी ए हो छै। भैया हमरा संग में 3 गो महिला छै। 3 गो? 3 छो में तोहर बांस क्लियर भए जेतै। ठीक छै हम औरते से बांस कटा लेबै भाईजी। ठीक छै जा। कोनो दिक्कत एने नहीं सुना। हाँ। बांस के बीच छै। अच्छा। तोरा बता दे छियौ। 1 2 3। और एक बात कहै छियौ। हाँ। दर्द याद के नहीं ने छियौ? नहीं कोई दर्द याद के नहीं। बेटा से मिलान छौ? एने सुना कोई हाँ। दर्द याद के एमे हिस्सा नहीं छै। नहीं नहीं। ना। बेटा आर से अलग नहीं ने छो। ए बेटा अलग में रहलत की ते हमर। चलिए चलिए पुरस्कार की ओर आप हैं विपन मलाकार, उनकी तरफ से शानदार 10 रुपए के पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई न है। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई न है। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई न है। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई न है। ब्रह्मा नहावे विष्णु नहावे, ब्रह्मा नहावे यो विष्णु नहावे, कोई में भैया बदल चली जाए में कोई कोई। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। अरे सुना। हाँ। तोरा 3 गो बांस के बीट बता दिलियो ना। हाँ। एने सुना 1 2 आ दोनों में काट सके छो। भैया वो ओकरा क्या बाढ़ देल हो? ओकरा आलिए हम बाढ़ दिलिए यार। हाँ। कि वो बांस के बीट में भूत रहे छै। भए गेलै ने भैया तू भूत प्रेत के डरै हरिदास के देखाबै छो। एने सुना। हे हो भाईजी और डोम के एक साथ स्मशान में लाश जलैये भैया। एने सुना भाईजी। हाँ। हम तोरा कह दिलिए अगर वो बांस के बीच में अगर भूल से अगर तू जब काटे ले। हाँ। तो तोरा पता चल जेतै कि ओमे भूत छै कि नहीं छै। ठीक छै भैया। ठीक छै जा। ठीक छै जाइयो आराम करियो भाईजी। स्वामी। हाँ हरिनिया। तबिया जे भोरे मांग के लागल घर वाला की नाम कहै छै मदन बाबू, स्वर्गीय मदन बाबू के डेरा में मांग के लागल भोरे। एक बात कहै छियौ अखन तक नहीं दायल। जब हम घर पर रहै छियै तो ओकरा के यहाँ से नहीं आबै छै कोई दबिया मांगे ला। जब हम सुजागंज चलि जाइ छियै तब आबै छै दबिया मांगे ला। की कोनो बात छै की? हैं स्वामी? हाँ बोलो ने। दबिया कह लाग गए स्वामी। एहो दबिया ला के हो भाजी हो, दबिया ला के आबा जल्दी हो। दूर मर्द डेली हमरे दबिया से काम करे छ। एगो दबियो ने जुड़े छै आ तामे कहै छै सहुरिया छियै। भैया हे हो सहुरिया स्टैंडर्ड में आबै छै, मांग चांग के खाई है, ढेरी लगने जाइ है। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। ठीक छै चलू स्वामी। ठीक है चलियो। ए हो भागा ले जे दरबारा यबन हो आजो दिन जइबै भैया ए हो दरबारा ए हो दरबारा और नाले बाबू भैया आई बहिना गिरहत के बसबा अवने हो ए हो दुनिया में केलै भैया खो। एक कोसा जइबै हो बाबू भैया अहो कोसा न हो कोसा यरने हो एक कोसा अलिए भैया ए हो दुनिया जे एक आवश्यक सूचना जकर्ता महोदय से आग्रह छे कि दबिया दियो जकर्ता बाबू से आग्रह छे कि दबिया भेजियो ए हो दुनिया जे गेलियै हो बाबू भैया चुमा लियै गिरहत के बसबा अवने हो ए हो दुनिया में केला भैया बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। स्वामी कोन चीज हुकड़े छै आँय? केकरा बजर गिरलो रे आँय? ओहो में बसबाड़िए में गिर गेलो रहे रे मारे लाग छै बड़ा विपद छै करगरे विपद छै ठनका ठनकलो रे रे करम घटुआ यही रे पेट आर ले फुल्लो रे ए रे सुखा के मर गेलै बाप रे, तऽ हराक सीना उठै छै अरे पेट फूले ने छौ रे है सही के मर गेलै लागै छै गैस बनल छै हो बाप रे एहि पर छै मारै छै कहै छै ठराक ए रे पाबनि और करली रे रे खैली ने त्यां मर गेली रे हटो तऽ हटो तऽ हटो ने ए हे लागै छै मरल छै कहुना ने करै छै कुछो ने छिए स्वामी की कहला कुछो ने छिए ए ओ दबिया नहि दबा हो लागै छै भागा बजर गिरता हो बाप रे तऽ हकरै छै अच्छा एगो बात कहै छियौ बाप रे मेघ तऽ चर चर बदरै छै अहे तोहर बहिन कोना भागि गेल मोटकी कोना हे बे गेलै हे बे हे बे मोटकी सबटा यारे में आपके बिल बिल करे छै फट स्वामी आय कुछो ने छिए कुछो नै छियै हे देखो ए भागल लागि जेतै कुछो ने छिए हे हमरा एकरा पर शक होइ छौ ए ए एक तऽ हम करियै हमर डेरा वाली यहूट छै ओकरा से तीन बार यहूट तऽ तू छल एकरा जे खुराठ नहि जाय रह स्वामी तोहर के लखा नहि होइ छौ कुछो ने छिए जल्दी काट कुछो नहि छियै नहीं स्वामी ए कुछो नहीं छियै, जल्दी काटू। नहीं ना छियै। खा पिए ले, ए खा पिए ले नहीं दे रे, ओए ना कोनो चीज आबि। ओ कोनो चीज छियै ना? जी सरकार जी। ए हो काटिए जे ले बई हो बाबू भैया जी, काटा बई ना गिरहत के बास। अवन ये ए हो काटिए में ए बई भैया हो। हे जला दिशा आकाश। अब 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 आगे बढ़। अगे बागे बागे बाबा, ए बाबा, ए बाबा। भगवान का नाम ले, भगवान का नाम ले ना हो हे हे। रुक जा, रुक जा। श्री राम जय राम जय। अब सीताराम सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 हाँ। ए, हमरा शक नहीं है तो कुछो। बाप रे, घिचने घिचने भाग भले कुढ़ा में अटक गेलिए, नहीं तो धार ला के चल जतिए। अरे बाप रे बाप। स्वामी। हाँ। हमरा लागे छल लागि गेलो। अरे मोटकी के नहीं कुछो भेले है। स्वामी। आए ए कंटा जाता था, कंटा जाता न है। जल्दी आरा से निकलो स्वामी। ए हे हमरा तो उठल नहीं जाय छो। जानवर। होशियार के तो मार देल कही। जानवर। बाप रे, रगड़ल कह, हे भगवान। बांस ला जल्दी उठावो, जल्दी निकलो स्वामी। घीच लगभग है। तब। बारे बड़ा जीवट बड़ छ तू है। अरे बस छोड़ छोड़। अरे क्या छुई देली बांस के? लोग बेदरते डला कोनी आईना में बट। जल्दी लियो स्वामी। ठीक है, चलो जल्दी लियो। आए कि रामा हो आज दीना जइबै रामा अपन भवनमा पटना करिया हो। रामा हो दीना चलना दुनिया अपनी महलिया चल भेले महलया पाना हो। कि रामा हो आज दीना जइबै रामा अपन भवनमा अपन भवनमा हो। ये बहना है आज दीना चल बहनिया अपनी महला चल भेले अपनी महला। कि रामा हो आज दीना झुमलो रामा अपन भवनमा पटना न करिया हो। रमा हो आज दीना चलिए भेलिए अपन भावनामा चली भेलिए अजुए में दीना हो। आइए भगवान के दरबार में आप है महान दानी बाबू बेचन राम जी श्री हरि ठाकुर जी के दरबार में शानदार 21 रुपए से दान भेजे हैं। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। स्वामी। एगे तोरा दुल्हा के देह में जान नहीं छौ। स्वामी सुगर कहाँ छ एको गो? की कहलो? सुगर एको गो कहाँ छ? सुगर? हाँ। सुगर कहीं छोड़ा तो खोल नहीं देलको। कते भाग गेलो स्वामी? आय लागे छो छोरा सुगर का खोल देलको ये। ककरो मरचा में जेतो त मार देतो सहुरिया में। आय कहाँ छे स्वामी? कोने गेलै सुगर? कहाँ बोले छै स्वामी आय लागैये सुगर कहू मरचाइ आर में तऽ नहि चलि गेलो। एते जल्दी बोल जाइ छै। ककरो ओल में जे गेलो तऽ चमड़ा तऽ तोड़ि देतौ। स्वामी हाँ ई ओने तऽ नहि छौ। अर्रे! बाप ओहो वाह कोने छै? हाँ अइबे कोने? हीवा! हरिया लागै छै कोनो मरचाइ में चलि गेलै ये। जल्दी घुरा के आब। ठीक छै, तू तब तक डला दौरा तैयार करा, हम सुगर घुरा के आबै छियौ। ठीक छै स्वामी। चलिए जे देलकै नहारी जी, सुगरी हो सुगरी हो चाबैल चललै। चललै हारी जी हो सुगारी चरबा बिन येरा। अत भागाले हो हे हरिदास, हरिदास। आइए बाबू साहब भगले